अजिला बक्सर के लइका बरांड कि चले ले झाड़ी के असेंट क्या बोल रहे हो नहीं ऐसे की ना इसलिए मैं बोली ओके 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 कि चले ले झाड़ी के असेंट बेंट मारी के अझिला जवार जनता रंगदारी के इनके कहले पकई गोरी मंड होला कियो सही न लइकन के डिमांड होला सही न लइकन के डिमांड होला जिला बक्सर के लइका हमारे जिले के ही हमारी इंडस्ट्री में चॉकलेट बॉय अरे आइए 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 कि काए से टाइल या गजबे आज जाने लगा हटे जलवे दबा इनका भी आया था कि नचय गवा नहीं तो टंग वाले हा हई बाघवा के बाघ जिला अब भोरे न मरीले जय हट देखा बचने हमारा के कुड़ी टका रुपया 50 चुमाई हमर होला पका कि झूठे की मिलावता रतन के खाली नजर में लगा खाली नजर में लगा और नंबर दे गई कि जैसन मरदा खोजबू वैसने हम दे असुना प्यारी हो कि हीरो मरदा खोजबू हम कलूज के दे कंपनी मालिक खोजबू धनंज भैया के दे तो राइटर मरदा खोजबू राइटर मरदा खोजबू हम अभी ले सजी न प्यारे हो
रंगदार मर्द खोजबू आ हाय विजय चौहान जी के देहा सुना आ सीधा मर्द खोजबू कि सीधा साधा खोजबू त अब है पाड़े जी के दे। अब हमरा नहीं के पता कि सीधा है कि ना अभी लागत है आ सुना आ पंडित मर जा खोजबू आ